कोट जी थाणे त गोठ मिठड़ीअ भरिसां ॿावीहनि सालनि जो नौजवान ग़ुलाम तकी पुटु गुलाम शबी रेड जे कतल केस में नामज़द जवाबदार गिरफ़्तार ना थियण ख़िलाफ़ु वारी औरतुनि समेत गोठाणेशनल बैंक खां प्रेस क्लब ताईं रैली कढी एतिजाज मुज़ारो कयो रेलीअ जी अॻुवाणी गुलबार अली रिड गुलाम शबर शौक़त ख़ान मोमिन ख़ान माण्हू ॿिया करे रहिया गोठाणी मीडिया खे ॿुधायो त मुरीदरी रेडी वारा ज़मीन ऐं पाणी जे तकरार तां नाराज़ हुआ ऐं उन्हनि धमकी ॾींदा रहिया जिन कुझु ॾींहं अॻु पाणी जे वारे ते वियल असांजे नौजवान ग़ुलाम तकी खे गोलियूं बदर्दी सां कतल कयो जंहिंजे क़ातरनि जी गिरफ़्तारी दरबाद थी रहिया हुननि आई जी सिंध डी आई सखर एस एस पी खरपुर समी बसारनि खां मुताबिक़ नोटिस वठी कुलाम तक रिड जहा कतल बिन डी अंदर गिरफ्तार किया वन बी सूरत में एस एस पी ऑफिस खैरपुरा बुख हड़ताल कैम्प काम कर एतजाजी मुजाहरों के वो विजिट कर अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट अवामी आवाज़ डॉट